काखर बिहाव के लुगरा ला धरे घूमत हच गा? बेटी ओ। तैं बिकट परेशान दिखत हच गा, अते काबर घबरात हच? काय होगे गा? आज तक तैं तो मोर आघू मुड़ी नइ नवाए रहेच, आज कइसे नवाए हच? काली मेर बिहाव करे ल पड़ही। शैतान, काली मेर बिहाव करे ल कहिथच? ए जनम म का, मैं हजार जनम म शादी नइ करंव। अउ ए बात ल न बाबूजी, तहूँ ल एक पइत सोचना रहिसे। हमेशा तोला मना करे रहेंव, दारू मत पी, जुआ मत खेल, तैं फेर मोर एक ठी बात नइ मानेच। कइसे डोकरा, तोर बेटी तैयार होइच कि नहीं? तोर बेटी ला जल्दी तैयार होय ला कही, नहीं तो शुभ मुहूर्त निकल जाही। ए सब काय तमाशा हे बाली? तैं न चुपचाप ए सब ताम झाम ला हटा दे, ले जा, ठीक नइ होही। निर्जला, मोर जाने मन, आज तोर नइ चलय, आज मोर चलही। आज तोर मोर बिहाव ला कोनो नइ रोक सकय निर्जला। चल जल्दी तैयार हो जा। तोर जइसे शैतान मनखे मोला आँखी फुटे नइ सुहाय। तोला सुहाय चाहे झन सुहाय, तोला बिहाव तो मोरेच मेर करे ला पड़ही। ये कागजात ला देख, एमा साफ लिखे हे कि तोर ददा हा तोर बिहाव ला मोर करा करे। धोखेबाज, बेईमान, नीच मनखे। कहत हे कागज ह पैसा रहे तेखर हे कहिके, अउ आज तैं मोर बेटी मेर बिहाव करहूं कहिके कहत हस। मैं तो जानते रहेंव डोकरा, तोला नाटक मारे कहिके। डोकरा, तैं अउ तोर बेटी का, ये गांव वाला अउ कानून घलो हा अब मोर बिहाव होय ले नइ रोक सकय। अब कइसे करंव बेटी? अब मोर इज्जत ह तोरे हाथ म हे। अच्छा करे बाबू, बहुत अच्छा करेस तैं हा। बने होगे जेन भगवान तोला एके झन बेटी दे हे। कहूँ दू चार झन अउ दे रहितिस बेटी ना, त उहू मन ला जुआ म हार गे रहितिस।